अज्ज 26 जनवरी ऐ ते अस आए दे हे दिक्खने 26 जनवरी, ते में आखेआ जीतू होर निं लब्भा दे बड़े दिनें, ते अज्ज अचानक लब्भी गे। में जा दा घरै ते अचानक कोई रस्ते लब्भी गे, में बठाया इ'नें गड्डी बिच। में, "जीतू जी, सनाओ कोई क्हानी, कोई स्टोरी, कोई फनी स्टोरी, कोई मजा आवै हस्सन हुस्सन आह्ले," क्योंकि लोक सारे इन्नी डिमांड करदे जीतू जी। अच्छा। बड़ी डिमांड करदे लोक। में आखना, लोक कमेंट करी करी बस ही निं करदे न, पता ऐ। आखदे, "जीतू होरें बापस आह्नो, बापस आह्नो।" कोई लिथियम होर पैह्लें तुसें सनाई स्टोरी नेईं, कोई होर माऊ बब्बै होर, कोई फौजी होर, कोई इन्नियां जबरदस्त सनांदे ओ। अज्ज कोई सनाओ, कोई हस्सने आह्ली सनाई ओड़ो अज्ज। पक्का सनानी अज्ज, पर इ'यां खाल्ली निं जाना जीतू जी, लोक बड़ा इंतजार करा दे, पता केह्? केह् सुनना? कोई कविता सुननी डोगरी? केह् सुनना भला? सनाओ कोई हस्सने आह्ली चीज सनाओ, अज्ज 26 जनवरी ऐ ना। अच्छा। ते लोक इ'यां प्रसन्न होई जाने आ 26 जनवरी आह्ले दिन, कोई ऐसी चीजां चौंदी चौंदी सनाओ, डुग्गर दे लोक जेह्ड़े मन खुश होना चाहिदा जी। मन खुश होना चाहिदा, शैल इ'यां मनै च शांति होना चाहिदी। बिल्कुल। अ'ऊं बड़ा प्रसन्न होना इ'नें चीजें उप्पर। अवतार होर बड़े तुस सनाएओ भी। कि'यां करचै जी हून तुं'दा मन खुश? हून तां खुश करना पेई गेआ महाराज तुसें, हैं? लोक भी तुसें पता नराज होई जंदे बड़े। साढ़े डुग्गर दे लोक हैन, डोगरी सुननी? डोगरी पसंद करदे महाराज। ठीक ऐ जी, सनाने आं तुसेंगी कुछ। अ'ऊं महाराज बड़े दिनें दा सोचा दा हा कि में कुतै जीतू होर लब्भन ते कोई कविता सुनचै उं'दे कोला। अज्ज तुस फसी गे साढ़े कोल, हून तुसें सनाना पौनी। सनाने आं महाराज, हां, सनाने आं तुसेंगी। चलो, चलो, त्यार ओ तुस? त्यार जी, त्यार, त्यार। सारे त्यार न, लोक जेह्ड़े दिक्खे दे आखे त्यार आं। अच्छा। सनाई ओड़ो केह्ड़ी, केह्ड़ी, केह्ड़ी कविता? चलो जी, सारें गी मेरी पासेआ, जीतू सलालिया दे पासेआ राम राम। राम राम। 26 जनवरी दियां बड़ियां बड़ियां बधाइयां तुसेंगी। अच्छा। ते अज्ज में सनाना तुसेंगी जी, ब्याह् दा चाऽ सनाई लैना जी। ब्याह् दा चाऽ? हां, ब्याह् दा चाऽ, की के सारें गी चाऽ होंदा ना ब्याह् दा। हां नी। ते में अपने ब्याह् दा सनाना तुसेंगी चाऽ, एह् अपने ब्याह् दे कश कोल गै लिखी ही। अच्छा। इसी तुस कोई सच्ची घटना समझी लैओ, चाहे इमेजिनेशन जि'यां बी, पर है थोह्ड़ी फन्नी बी ऐ ते थोह्ड़ा एह्दे बिच मैसेज बड़ा गैह्रा छपे दा, ध्यान देओ जी एह्दा। नेईं, कोई ढंगै दी सनाएओ, ब्याह् मिम्मी करने ई आए, केह् पता अ'ऊं छुड़ी ओड़ां करना फ्ही ऐसे। फ्ही तां तुं'दे आस्तै तां बड़ी जरूरी ऐ सुनना एह्। चलो, में समझी जागा, शिक्षा इक मेरे गित्तै। कुआरें आस्तै ज्यादा जरूरी ऐ, ब्याह् दा चाऽ। चलो, मिगी सुनना हून गौर कन्नै। सुनेओ जी। सनाओ। ब्याह् दा चाऽ। अच्छा। अच्छा जी। मेरा जुड़ेआ ब्याह्, सारें गी नच्चने दा चाऽ। हाय हाय हाय, क्या बात। मेरा जुड़ेआ ब्याह्, सारें गी नच्चने दा चाऽ। ब्याह् बुआ ने जुड़ाया, माऊ ने बापू गी समझाया। आहा। कि पुत्तर होई गेआ जवान, हुन चु'ल्ला अपना गै जलान। हाय हाय, क्या बात है। कि पुत्तर होई गेआ जवान, हुन चु'ल्ला अपना गै जलान। कि पैंट कोट ते टाई, जुत्ती अंबरसरी मंगवाई। हाय हाय। सारे अपने पराए आए, मेरे गले ही हार पाए। क्या बात है। कि दादे दी पग्गा दा लश्कारा, साढ़ा दादा बी लग्गे कुआरा। हाय हाय, क्या बात है। जदूं ढोल पंजाबी बज्जे, दादी छप्पी छप्पी नच्चे। अच्छा। सारे अपने पराए आए, मेरे गले ही हार पाए। हां। सारियां चाचियां ते ताइयां, घोड़ियां गाई जानी बरधाइयां। क्या बात है, क्या बात है। हुन बिच नमां मोड़ केह् आया कि जि'यां गै चली मेरी जानी, घर मरी पिच्छे नानी। ओहो। थोह्ड़ी इक घटना होई। नानी। कि जि'यां गै चली मेरी जानी, घर मरी पिच्छे नानी। कि माऊ ने ढाओ बारा पाया, ओहो। बापू ने माऊ गी समझाया। ओहो। कि माऊ ने ढाओ बारा पाया, बापू ने माऊ गी समझाया। बापू गी खर्चे दी काह्ली, माऊ गी कड्ढे छड़ियां गालीं। ओहो। कि बापू गी खर्चे दी काह्ली, माऊ गी कड्ढे छड़ियां गालीं। गुआंढियें ऐसा दाऽ चलाया, नानिये गी लेई गलैनी छुपाया। अच्छा। लग्गी स्कीम, ब्याह् थोह्ड़े रुकदा। ब्याह् निं रुकना चाहिदा महाराज, चलो। कि गुआंढियें ऐसा दाऽ लाया, अच्छा। नानिये गी लेई गलैनी छुपाया। अच्छा। जदूं मिलनियां दा टैम आया, मामा पौआ देई बनाया। अच्छा। जदूं मिलनियां दा टैम आया, मामा पौआ देई बनाया। आहा हा हा। पंत स्वाहा स्वाहा करी जाए, अच्छा। परोह्त अग्गी बिच मर्चां धरी जाए। आए होए। अच्छा। लाड़ी सारें दे गले लग्गी रोए, अच्छा। ते में बी निं जरोए। हां। में बी लम्मी छुड़ी ढाऽ, अच्छा। पंत आखे होई गेआ ब्याह्। ओए। ढाऽ छुड़ियै ब्याह् होई गेआ। कि लाड़ी लेई घर आया, बापू ने कच्चे कोठुए बसाया। अच्छा। अच्छा। लाड़ी लेई घर आया, बापू ने कच्चे कोठुए बसाया। बसाया। पाउडर क्रीमां मंगे लाड़ी, कदें लाई निं थी ध्याड़ी। अच्छा। रोज ध्याड़ी लाने गी चोंटी बज्जे, लाड़ी फ्ही बी निं रज्जे। ओहो। अच्छा। ऐसा चढ़ेआ था चाऽ, चंगा गल पेआ फाह्। हां। जदूं तक कोई कम्म काज निं होवे, तां दीपू वीर जी, मत करेओ ब्याह्, मत करेओ ब्याह्। कन्नै हत्थ लाई ओड़ो महाराज। धन्यवाद। एह् ब्याह् बड़ा जबरदस्त ब्याह् होआ ऐ जीतू होर दा। चलो, ब्याह् होई गेआ नी? हां जी, हां जी, होई गेआ। बस, लेकिन ब्याह् बिच जेह्ड़ी शिक्षा तुसें सुनी ऐ, बिच कुछ हादसा होई गेआ इक निक्का नेहा। ओह्दे बाद केह् होआ, जिसलै लाड़ी घर आई जंदी, सारें गी पता ऐ भी केह् करना पौंदा ऐ। ते ओह् जरूरी ऐ, ते एह्दे कोला पैह्लें कोई नौकरी जां भी ध्याड़ी जां भी कोई निक्का मुट्टा रोजगार होना जरूरी ऐ, क्योंकि लाड़ियां भी रजदियां निं हैन। हां जी। ठीक आखा दे तुस, रसाना मोइनुद्दीन, केह् गल्ल अवतार जी, तुस हां, बिल्कुल, बिल्कुल जी, अ'ऊं ते सोचें च पेई दा हा, उस गलास में सुने दा कक्ख निं। में आखेआ, एह् कोई मिलदी-मिलदी क्हानी ऐ मेरी जित्तू दी। एह् खाल्ली मेरी ते तुं'दी निं अवतार जी, एह् बड़ें दी मिलदी ऐ। नेईं, में तां सोचा दा क्योंकि अ'ऊं एह् बड़े यारें दोस्तें दी मिलदी-जुलदी ऐ, खास करियै जेह्ड़े प्राइवेट कम्म करदे ना, इक सरकारी मलाजमें गी छुड़ियै बाकी सारें दी मिलदी-जुलदी ऐ, महाराज। हां जी। स्हेई गल्ल ऐ। हां, चलो। ते दोस्तो, तुसें दिक्खी ऐ स्टोरी, बड़ी सिक्ख मिलदी इ'नें स्टोरियें बिच्चा। ते स्टोरी अग्गें धोड़ी बधानी ऐ। तुं'दे लोकल अस आर्टिस्ट आं सारे, जित्तू होर साढ़े लोकल राइटर इत्थूं दे, ठीक ऐ, डुग्गर दे। ते डुग्गर दे जिन्ने लोक दिक्खा दे, अग्गें धोड़ी बधाओ। ते एह् वीडियो इत्थै समाप्त करने आं। दिखदे र'वो साढ़ा चैनल अर्थ इंडियन। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।